बाबु अलंबार सिखारबायना मिउजिकआ थाब जोबगोन दे बेबो बोलो होदोंना बाबुआबो ओमफ्राय आरो आमाइसो फैलाबो जर होगासिनो थाब थांनांगोन ना खिन्थु माबा आं साननै सानथामसो बेरायनोसै आमाइसोजों आमाइसो फैलावजों फैसाखौ एसे हरबावनाय 10,000सो हरबावबानो जागोन दे दे सोना हर बे आमाइसोनि माबायावनो हर QR कार्डआव सोनानै बेंकआव एकाउन्टआव सोना हरबानो जागोन दे ए बाबलू उठिছে না হ্যাঁ দে এই পেলাও মামা আৰু মই গৈ আছোঁ হা আজি মামাও যাব মামা আৰু মই উঠিলে ভাত খালোঁ আমি ৰাতিপুৱা মামী বনাই দিলা দে অ'টত যাম হা ৰেডি সোনকালে হ'ব লাগে না মিউজিকটো দে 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 গৈ আছোঁ দে ভাই চিৰিয়াছ ল'বি দেই সোনকালে যাব লাগিব না ফিল্ম মই সোনকালে ৰিলিজ কৰিব লাগিব তাৰমানে আগষ্ট লাষ্টত পূৰা ৰিলিজ কৰিমেই তাৰমানে দে অ'কে দে দে हेल' आच्छा बानायसो मुम्बाइआव फैनायखौथ' आङो माने मैयानो मिथिदो आच्छा जाहोनखौसो आं मिथियाखै जाहोना एबार आङो माबा जोहोलाव जांगिला फिल्म बानायदों अलंबार प्रडाक्सननिफ्राय आच्छा ओमफ्राय बे फिल्मखौ आं एसे हाइ फाइ खालामनो नागिरदों आरो जोंनि बर' बे बिसा जगतआवबो दानिया कम्पिटिसनथ' सिनेमाफोरा मोजां मोजां ओंखारबाय बेखायनो आंबो एबार एसे बोलो होदों साबसिन खालामनो थाखाय ओमफ्राय बे फिल्मनिनो मिउजिकखौ बानायनो थाखाय आं बम्बाइआव फैनाय जादों मुम्बाइआव आच्छा मुम्बाइआव सोरनि खाथियाव फैदो जेनेबा दा ओरैनोथ' फार्स्ट फैनाय आङो बाबलु शर्मा सेबाब्रत माने आवगायबो बिनि खाथियावनो मिउजिक खालामबाय खालामोमोन होमबा जों दा दान्दिसे उनाव बिनि स्टुडिअ हाबहैगोन दा बिनि आवगाय आंनो बे मुभि माने सावथुननि बागै एसे रायजोफोरा जाहाथे खोनाखानानै एसे मोदोमफ्रा गुदुं जाखाना थायो बेखौ फोरमायहरनो थाखाय माने एसे बे सावथुननि सायाव बुंब्ला माने थुरमुल स्ट'रिखौ फिसा होयो आरोखि सावथुनाथ' दा आंनि मिजिं रायजोफ्रा नायनानै मोजां मोनगोन खारन बेयाव एक्सनबो दङ ट्रेजेडि दं माखासे स्ट'रि जारिमिन हाबनानै दं आरो बे सावथुनाव सिनेमायाव माने ट्रेजेडिबो एक्सनबो फाइटिंबो दङ गावलायनायबो दङ बिदि एक्सनाव गोलैबाय एक्सनावनो ओमफ्राय कमेडिबो दङ निश्चय आजा बे दा स्ट'रिखौ जेनेबा रायजोफोरनो बुंथ'वाब्लाबो एसे माबायाव दोनथ'बाय आरोखि एसे दोनथ'बाय बेखौ नायब्लासो मोनथिगोन रायजोफोरा मोजां गाज्रि बेहाय गिबियाव DOP जों जायखौ केमेरामेन होनो केमेराखौ सोर खालामदो केमेराखौ जोंहा नायस्रां गयारि मोजां केमेरामेन बेनिफ्राय डाइरेक्सनाथ' नोंनो डाइरेक्सना आंनो ओमफ्राय स्क्रिन प्ले स्ट'रि बेबो नोंनिनो ओमफ्राय नों निस्सय माबा मोनसे मोजां केरेक्टाराव एक्टिं खालामदो
बे केरेक्टारा माबायसा नोंना एबार आङो एसे आगोल जेरैबायदि खालामबाय दंमोन सिम्पोल भाबै एबार आं एसे राबनि माबा लादों आरो मेइन माबा रल आंनो जानानै दङ मोनसे समाव आङो गुन्दा जाहैयो आरो गुन्दा माने नेगेटिभ जाहैयो नेगेटिभआ मोजां गुबुन मानसिखौ अनसायग्रा गाज्रि मानसिनि थाखाय नेगेटिभ आरो आङो माने मोजांनि थाखाय मोजांनि थाखाय मोजां नेगेटिभबो गोलैला गाज्रि मानसिखौ दबथायग्रा खिन्थु पुलिसनि नोजोराव आं सासे मस्ट वान्टेड जाहैयो आरो वान्टेड जायो आदसा जायो बेखौ बाखिखिनिखौ जों नांला ओमफ्राय आरो सोर सोर एक्टिं खालामदों बे सावथुनाव सोर माने जोंहा मेइन हिर' हिसाबै फिसालायानो अलंबार गयारि बेनिफ्राय दा बेथ' बिहामजोआनो जाबाय एक्ट्रेसाबो फुजा बर' बेबो खालामबाय बेनिफ्राय जोंहा पामपुलि गयारि दङ पामपुलिया मा केरेक्टाराव पामपुलिया आंनि बिसि जादों बिनियाबो मेइन रलानो मोजां खालामदों पामपुलियाबो बे माखासे जोंहा फेलिन थाबाय अजन्त दङ आरो जोंहा देस्रां गयारि माखासे मोजां मोजां आर्टिस्ट दङ ओमफ्राय आरो बहा लाया लकेसना आंथ' लानाया लकेसना जोंनि बे बाक्सा डिस्ट्रिक्टनि जोंनि न' सेर खाथि लानो लादों न'खरनि काहिनिथ' स्ट'रिया न'खरखौ लानानै गामियारिखौ लानानै खाथि माने गामि खाथियाव लादों आरोखि जेनेबा मुसलपुराव लाबाय जोंनि सिमला खाथियाव लाबाय कासुमाराव लादों बिदिनो आरो मुंखौ मा दोनखो सावथुननि मुङा जोहोलाव जांगिला अब्ला नायग्रा बिथांमोननो खिजानि नोङो मबाइल नाम्बारखौ होगोन लिरनानै होगोन दाहाय आङो लिरना होनोसै जेनेबा सिङाव स्क्रिनाव बेखौ नायब्लानो नोंथांमोना दा बे जोहोलाव जांगिला फिल्मखौ बुकिं खालामग्रोनो हागोन आरोखि बे मबाइलजों आरो बे मबाइल नाम्बारखौ आङो उनाव लिरना होनाय जागोन बिदिब्ला जोङो मिउजिक डाइरेक्टरनि न'आव थांसै नामा बे मिउजिक खालामनायाव एसे सर्ट लाहैनि आदसा नै दा आङो दंफैयो बाब्लुनि स्टुडिअ'आव बानायसोजों आंजों फैदों बे मिउजिक खालामबाय दं दा जोङो बाब्लुनाव फंनैसो खोथा सोंगोन एसामिसाव बा हिन्दीयाव ओरैखि जाया आरोखि दे আচ্ছা বাবলু ভাই নমস্কার আমি আহিলোঁ অসমৰ পৰা আৰু কি বুলি কয় মুম্বাইত খেদি আহিছে তোক প্ৰবীণ গয়াৰী ভাগিন সম্বন্ধত ভাগিন হয় আচ্ছা এতিয়ালৈকে বেছি কথা নাপাতো যিহেতুকে আপুনি কাম কৰি আছে বেছি দিগদাৰো নিদিওঁ পিছত আলোচনা কৰিম ৰাতিলৈ এতিয়া মই মাত্ৰ সুধিব বিচাৰিছোঁ আপুনি এতিয়ালৈকে প্ৰবীণ গয়াৰীৰ কেইটা ফিল্মৰ বিজি মিউজিক বেকগ্ৰাউণ্ড মিউজিক কৰিলে চাৰিটামান হৈ গ'ল গদাই কৰিছিলে না গদাই তাৰপিছত আৰু লেডি টাৰ্জান তাৰপিছত এতিয়া এইটো কৰি আছে এইটো जोहोलाव জাংগিলা এইটো মস্তি হৈছে দে আচ্ছা ইয়াৰে চিনৰ বিষয়ে অলপ ক'ব পাৰে মিউজিক কৰি আছে আৰু ভাল লাগিছেনে নাই ভাল লাগিছে মজা লাগিছে এইবাৰ মই তাকে কৈছো মানে আগতকৈ আৰু বঢ়িয়া হৈছে মিউজিকটো কৰি মানে ভাল লাগি আছে আৰু তো ফাটাফাটি ভাল হওক যদি ভাল হয় আজিকালিতো মুম্বাইত অহাৰ কাৰণে ইমান পইচা নালাগে ট্ৰেইনত দুদিনত আহি পায় 2000কে যদি ভাল পায় আমাৰ বেলেগক মই নাজানো কিন্তু আমাৰ বড়ো ইণ্ডাষ্ট্ৰি আহিব কাৰণ এই কিছুমানে এনেও মুম্বাইত আহিম বুলি ভাবি থাকে তো ইয়াতে যদি আৰু আপোনাক লগ পায় কামখিনি এটা আহিলেও ঘূৰিলেও কামো হৈ যায় এইটো অৱশ্যে প্লাছ পইণ্ট তো মোৰ এটা অনুমান আপোনাৰ মতে কি নাজানো অলপমান যিখিনি চালোঁ নিশ্চয় ৰাইজে ভাল পাব ন ভাল পাব একদম আৰু চিনেমাখনো বিৰাট ধুনীয়া হৈছে ষ্টাইলিছ নতুন গানবিলাকো সেনেকুৱা আজি যোনটো চলি আছে ডিভিজনবিলাক ভাল হৈছে বিৰাট ধুনীয়া হৈছে অপাৰেশ্যনবিলাক কিবা সেইটো ভাল কাম কৰে আৰু মোৰ মানে ক'লো আৰু কি কয় এনেকৈ কৰোঁ আমি মোতকৈ বয়সত ডাঙৰ হ'লেও দাদা ভাই আমি একদম মানে বিৰাট মিলে আৰু সেইবিলাক সেইকাৰণেতো কৰি ভাল লাগে ইয়াৰ চিনেমাবিলাক আচ্ছা অ'কে আহক চবেই আহক আহি কাম কৰক আপোনাকো জীয়াই থকাৰ এটা ৰাস্তা দিয়ক অসমৰ পৰাই আহক কাম এতিয়া লাহে লাহে নিশ্চয় মই শুনিছোঁ পাঞ্জাৱী
কৰি আছে পাঞ্জাবী মিউজিক এটা ফিল্ম না এইটো কি চিনেমা বিজি বেকগ্ৰাউণ্ড মিউজিক হৈয়ে গ'ল কিজানি চাগে কৰি এতিয়া 16 ট্ৰেক দিব লাগে দি আছে ট্ৰেকবিলাক দি আছে তো এনেকৈ লাহে লাহে আহি আছে এতিয়া লাহে লাহে আহি থাকিব আৰু মই য'ত ট্ৰেইনিং লৈ আছোঁ ফিল্ম মেকিঙৰ তাতে মই কৈছোঁ কথাবিলাক অলপ ইয়াৰ পৰা সেই মহাৰাষ্ট্ৰ ভাষাত কি কয় এইটো কি ভাষা মাৰাঠী ভাষাৰে এটা ফিল্ম আহিব পাৰে তো তেতিয়াহ'লে দিগদাৰ নেদো টাইমটো মিনিট হিচাপে পইচা যায়তো আজিকালি মুম্বাই কষ্টলি না তো ধন্যবাদ লগ পাই ভাল লাগিল এতিয়া আমি অলপ বহো আপুনি মিউজিক কৰি থাকক আমি চাহ পানী খাই লাহেকৈ ওলাই যাম দে অসমবাসী ৰাইজক বিনম্ৰ অনুৰোধ যাতে আমাৰ বড়োসকলে কমচে কম এইখন ফিল্ম আদৰি লয় নমস্কাৰ জয় জাথং বড়ো হাৰিণী জয় বড়ো হাৰিমুনি অ'কে মই প্ৰথমতে ধেমালি কৰি থকাৰ দৰে ভাবিছিলোঁ মই চিৰিয়াছলি